आनंद हे संगवारी। अउ बढ़थन कथंव। आगे बढ़बो तभे काम चलही। के गोठियाबो रे। नहीं, गोठियात रहिबो त गोठियात रह जाबो। है ना? हाँ। ए दे आगू डहर बढ़थन त। वही बात है संगवारी। मास्टर है। सुना ना भैया। बोल भैया। तो रामे ला बंदव श्याम ला बंदव। अउ बंदव भरत भाई ला। सबले जादा मैं ओला बंदव, मोर जनम देवइया। ओए भैया। तो राम नाम के कारण में गजराज धुनत हे माखन ला। महूँ ला दे देते मानुष तन भैया। अजी लेते हो राम के। बंसीराम। बोल भैया। जैसे मति अनुसार राम गुण गावा। गावा, गावा, वाजिब बात हे। अउ पर राम बहुत सुख पावा। सही बात हे भैया। बंसीराम, जैसे मोर से बनिस भैया, वो प्रकार से सुनाय में। सुना डरे। ले तहूँ नानमुन होवा डर कथंव। मोरो पारी लगे। या। मोरो मुँह ला देखत हो। तोरो मुँह ला ताकत हे मन गा। बिल्कुल, काबर? हाँ, हाँ। रसगुल्ला, पेड़ा, मिठाई ल मैं खावत। ए ददा, वइसना बर नहीं ताकत हे मन। कइसे? ए मन कोनो भगवान के गीता पुराण कुछ चीज ला सुनाय के, ए दाई ददा मन सुने बर बइठे हे भैया। बइठे ताकत हे। ताकत हे। ए दे सुनता। हो। या, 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 या। वाह, वाह भाई। तो अगल बगल तोरे गोल गोल। अच्छा, अच्छा, अच्छा। तो अगल बगल तोरे गोल गोल। वाह, वाह भाई। अरे बीच म रहे खड़िया। खड़िया रहे भैया। अउ आगू डहर। हाँ, हाँ। तोरे सेल्फी रहे संगवारी। वाह, वाह, बंसी। अउ पाछू रहे तैं चले जा। ए भैया। तैं चले जा, बता दे। तोर सेती ले। हाँ। मैं छोड़ के अपन मइके में बइठ जाहूं तेन बने। तैं मइके जा, बता दे। एखर ले बने रहय माई लोग। हाँ, हाँ। हैं? 1000 के पेंशन मिलत हे माई लोग ला, कोई टेंशन नहीं हे। ए। मैं तोर माइये लोग बन जाते तेन बने रहिस हे। अतेक तैं माई लोग बने तो शौक लगे छे। रात दिन मारत हस, घर के गोसइया अतका पन मारतिस त चूरी ल फोर के रेंग देते। ए। अच्छा हे। अच्छा। काय सुख हे तोर संग भाई बन के? माई लोग बनबे त, हाँ। तोर शौक हवय। हवय। अच्छा, त माई लोग बन जाबे। माई लोग बनबो हम। त फेर घर कहूँ लिपे ल पर गे त? कोन हा? हाँ। लीप देबो। कइसे लिपबे ले बता। हाँ, आजकल गोबर के कमी नइ हे। अच्छा। रोड रोड म गऊ माता खड़े, अभी चेन एक ठन गोल्लर माता भागत रहिस। भोलेनाथ। भोलेनाथ। हाँ। कहिबो एक चोता दे दे भोलेनाथ, पूछी टांग के। हाँ। अउ लिपबो हमन घर ला कहिबो। अच्छा। हाँ, लाबो एक चोता गोबर। हाँ। अउ 50 रुपया के तसला मिलथे। अच्छा, निरमा वाले। निरमा वाले। Free fund. तीन चरू पानी डारबो। हाँ, हाँ। अब भाई के पंछा ल धरबो ए दे। ए दे। चरू म पानी डार दे। हाँ, हाँ। गोबर ला पिचकोल दे अइसे। चकमिक, चकमिक, चकमिक। तसला ला। घुर गे। हाँ, हाँ। हाँ। गोबर घुर गे। हाँ। हाँ, ए दे पोता रखे रहिथे। हाँ। भाई लोग मन देखथन। अच्छा। पोता ला अइसे बोर देथे उही म। हाँ, हाँ। अइसे, अइसे करथे अउ। बने, अच्छा। फूल जा रे पोता, बने फूल जा, अइसे कहिथे। हाँ, हाँ। हाँ, चालू कर देथे। कइसे? अरे, एका तेला चाहिए। पागे घर। घर लिपागे ना? पागे। चल ठीक हे, घर के लिपाई काम ला कर डरे। कर डरे। अगर खाना बनाना पड़ गे त कइसे बनाबे कथा? सरकार दे हे गैस। अच्छा। सरकार दे हे गैस। हाँ, हाँ। 1000 देथे पेंशन। पेंशन। हमला नइ हे टेंशन, भरवा लेबो उही म। अच्छा, त वो गैस भरवा ले। गैस भरवा दे। हाँ, हाँ, हाँ। भाई के चालू करे नइ से। हाँ, हाँ। लाइटर देथे एक ठन। टूच, टूच, तीन पइत मारे त बर जथे, भुरभुर, भुरभुर, भुरभुर। अच्छा, पता नइ चले। बढ़ाए के मन हे तइसे अइठ दे। हाँ, हाँ। कम करे के मन हे तइसे धीरे कर। चल, ठीक हे। हैं? हाँ, हाँ। चाउर ल खरर बरर, खरर बरर धोत ले अन्न डबक गे। अच्छा। अगर पसउआ नइ जाने, हाँ, हाँ। चोआ भात रांध दे। अच्छा। दू गिलास पानी, हाँ, एक गिलास चाउर ल डार दे। हाँ, हाँ। भात चुरी, त अपने अपन छेदरू हो जाथे। अच्छा, म पोलू पड़ जाथे कहि दे। त हम उतार दे, चोआ भात चुर गे। चल ठीक हे, भात ल का रांध डरे। चुर गे। अब ये दे कहूँ कातिक के महीना मूंगफली ल खन डरे। खनना हे। अब नांगर बखर कहूँ फांदे हांदे थके मांदे आ गे। बने कथस। घर ले। हाँ। थके मांदे जी आ गे। आ गे। आ गे कहूँ हाथ गोड़ ला मिसे कहूँ समय लग गे तब कइसे करबे कथंव? या, हाँ? ओतका कला नइ कर सकबो जी, सरी बुता ल कर डरे त हाथ गोड़ ला नइ मिस सकबो। कइसे मिसबे? तेल उल नइ पाबो त एक ठो म थूक ल थूक जा। कल्लावा झन, मार खाबो तेखर ले थूके चुपर देबो का। थूक ला नइ लगावे रे पागल। त आजकल हिमसा तेल आए हे। हिमसा तेल आए हे। गोड़ो म चुपर दे, माथो म चुपर दे, पूरा देह भर चुपर दे, छर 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 करी, अपने अपन नींद पर गे, गोड़ हाथ पीरा। चल कोई बात नहीं है, हाथ गोड़ ला दबा दे, नींद दबा दे। अब कहूँ 2 साल, 4 साल आए, कहूँ घर म हो गे। नवा नवा आए के बाद 4 साल हो गे। हो गे। कहूँ बने का खात हे। अरे कहूँ एक आध ठक लइका बच्चा के कहूँ आशा लग गे त कथंव। बता, अब लइका बच्चा ल पूछे लगे, लइका बच्चा बनती त फेर काबर हम बर बिहाव करतेन? हैं? चार ठन लइका ल होवा लेतेन, ऑपरेशन ल हम करा लेतेन। भैया, तोर पाँव परत हंव, मोर से नइ बने। तभे तोला मारथंव मैं रे। हाँ। घर म जाथस तभे तोर बहू कथे, कइसे कउत पर गे वो कथे। तोला ओतका मारथंव तभे तोला लगे नहीं। नहीं लगे हमन हा, हमन हा ना, हाँ। छेरी नकटी हो गे। भैया, हाँ। सुना। का कहे हस तैं हा? अगल बगल तोर गोल गोल, बीच म रहे ठड़िया। अउ आगू डहर तोर सोरसी रहय संगवारी। हाँ, हाँ। अउ पाछू। तभे तोला मारथंव मैं। कइसे? ए काय बात हे? ए नहीं समझे। जब मैं संग के संगवारी नहीं जाने। नहीं जाने। अब इहाँ तो बड़े बड़े ज्ञानी भी बइठे हे। बड़े बड़े ज्ञानी बइठे हे, हमर भैया मन आए हे, रोहित भैया अउ महेश भैया मन आए हे। अरे एक छोटे से बालक रे बच्चा हे। ओकर सामने में हमन। है ना? भाई के खाखर चिरइन कस उमन पड़की कस, हमन खाखर कस। ओमन गिद्धा हे जटायु हे। अइसे? हाँ भैया। बंसीराम। ओए। ये बात काय तेला बता ले। भैया, हाँ। अगल बगल तोर गोल गोल, एह काय जानथस? काय? एह गाड़ी के चक्का ए। कइसे गाड़ी के चक्का हो गे? गाड़ी के चक्का दूनों पर दू ठन नइ रहिथे, गोल गोल गा, इहू पर, इहू पर गा। अच्छा, पुट्ठी वाले, 12 ठक वाले। 12 पुट्ठी वाले। हाँ, हाँ। अउ बीच में स्क्रू लगे रहिथे। हाँ। ओखर ऊपर डोंगी लगे रहिथे। लगे रहिथे। लगे रहिथे ना? हाँ, हाँ। ओमा दू डंडिया डांड़ी लगे रहिथे। रथे। लगे त रथे। लगे रथे। 9 हाथ के लंबा। 9 हाथ के लंबा। हाँ। ओखर आगू डहर ह सोलसी रथे। चपकेत रथे रे। अउ पाछू डहर ह अइसे चाकर रथे धान भरे बर। हाँ, हाँ। काबर कातिक के महीना लगे, सब 2 करपा 4 करपा लुही। हाँ। कम से कम 50 पूरी ल भर के लाही। लाही चे भैया। गलती कहे? नहीं, बड़े हो, बहुत अच्छा।